जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। आघू बाढ़बो अउ बात करबो बिलासपुर जिला के रतनपुर के। रतनपुर ला यदि धार्मिक अउ ऐतिहासिक नजरिया ले देखे जाए, त अइसे का नइ हे इहाँ के पावन भुइयां म। इहाँ के माटी म आध्यात्मिकता के सुगंध ह चारों दिशा म महकत हे। रतनपुर म सैकड़ों देवी देवता के मंदिर स्थापित हे, जिहाँ भगवान जगन्नाथ जी के एक अइसे अनूठा मंदिर हे, जेन ह छत्तीसगढ़ म सर्वाधिक प्रसिद्ध हे। त आज भगवान जगन्नाथ स्वामी रथ यात्रा के पावन पर्व म देखव ये रिपोर्ट। रतनपुर के पुराना बस स्टैंड के तीर म राष्ट्रीय राजमार्ग ले लगे हुए ऐतिहासिक प्राचीन विशाल किला स्थित हे, जेला गज किला के नाम ले जाने जाथे। अउ ए किला के विशाल द्वार म प्रवेश करे ले एखर भीतर मध्य भाग म एक अति प्राचीन भगवान जगन्नाथ जी के मंदिर स्थापित हे। ए मंदिर के निर्माण के संबंध म बताए जाथे कि सन 1544 ले 1585 के बीच राजा कल्याण साय के द्वारा ए मंदिर के निर्माण करवाए गए रहिस। ए मंदिर के गर्भगृह म भगवान जगन्नाथ स्वामी, माता सुभद्रा अउ भैया बलभद्र के दिव्य प्रतिमा स्थापित हे, जेन ह काष्ठ लकड़ी ले उड़ीसा के कारीगर मन के द्वारा निर्मित हे। अउ ए मंदिर के सभा मंडप म ग्रेनाइट पत्थर ले बने हुए भगवान विष्णु के प्रतिमा घलो स्थापित हे, जेमा एकादशी व्रत के उद्यापन घलो करे जाथे। ए मंदिर म रथ यात्रा पर्व ला बड़े ही धूमधाम ले मनाए जाथे, जिहां दूर दराज ले श्रद्धालु मन पहुंच के भगवान जगन्नाथ स्वामी के दर्शन पाके कृतार्थ होथे। अउ आज के दिन इहां पानी म भिगोए हुए मूंग के प्रसाद देहे जाथे, जेला बड़ा ही चाव ले लोगन खाथे। साथ ही ए मंदिर म उड़ीसा राज्य के पुरी के जगन्नाथ मंदिर के तरह महाप्रसाद के भोग चढ़ाए जाथे। अउ अइसे मान्यता हे कि ए मंदिर म कोनो भी काम ला पूरा करे के संकल्प के संग भगवान जगन्नाथ जी के पूजा आराधना करे जाए, त इंखर हर मनोकामना ह पूरा होथे। जगन्नाथ जी एवं बलभद्र भैया और सुभद्रा मैया, जब जगन्नाथ भगवान जी बीमार अवस्था में रहते हैं और पूर्णिमा के दिन से उनकी चित्रकार और पंडित जी के द्वारा सेवा किया जाता है और जब दूसरे पक्ष की, शुक्ल पक्ष की जब प्रतिपदा होती है, उस दिन भगवान का प्रतिष्ठा पूजन होता है और पूजन के बाद दूसरे दिन द्विज को रथ यात्रा का महोत्सव यहाँ किया जाता है। ये वर्षों पुरानी गज किला, जिसके अंतर्गत भगवान श्री जगन्नाथ जी की मूर्तियाँ स्थापित है और यहाँ पर भगवान की दर्शन के लिए दर्शनी पूरा आते हैं। यहीं रथ यात्रा का महोत्सव तो आदिकाल से यहाँ नहीं चला है, जब से प्राण प्रतिष्ठा राजा साहब के द्वारा किया गया था।